माए, हो ले ना खड़ी। भाभी, कह दे ना माँ ने। प्रीति, इब ना उठे माँ, न्यू ना करया कर। मैं सारे हूँ तेरे। माँ, उठ ले ना। देखिए, तेरी बेटी आ रही। प्रीति, इब माँ ना आवे उल्टी। माँ, भाई, कह ना माँ ते कि उठ जा। बेबे, माँ कोनी उठे, माँ कोनी उठे। जीतू, बेटा, हिम्मत तै काम ले। अरे हिम्मत का नाम ही माटी हो है, लेकिन कोई कोनी मेट सकता। माए, उठ ले ना। प्रीति, ना करे। माँ। कोई कोनी ना करे, खड़ी हो। माए। संभाल। जो उसके घर चला जाया कर ना बेटा, उल्टा कोई ना आया करे। अर गर्मी का टाइम सै, अर सारे गाम आळे बैठे हैं। छोरी की बाट थारी या आ ली, इब ब्याह की बाट है, बाकी तैयारी करो। चल, खड़ा। ठीक सै मौसा। चल बेबे। देख प्रीति, मेरी बात सुन बेबे, ज्यादा सी चिंता करने की जरूरत सै कोनी। प्रीति। जो माँ का साथ था ना बेबे, इतने दिन का था, हैं? प्रीति, अरे टेंशन ना ले किसी बात की, मैं तेरी भाभी ना माँ बरगी हूँ। जद भी तेरा जी करे जद आ जाइए घर पे। भाभी, इब मन्ने माँ ही ना दिखेगी, मैं क्यूकर आऊंगी? तन्ने बेरा है, न्यू कहा करे, एक बेटी का पीहर जब तक होवे है, जब उसके माँ बाप जीवे, बाद में तो बस रिश्तेदारी बन के रह जा है। तो प्रीति, भाभी माँ बरगी हो और भाई बाप बरगा, कदे भी एकली ना सोचे तू अपने आप ने। अरे बेबे, एकली, हाँ। इसी कोई बात कोन्या होंदी। अक भाई सारे रिश्ते टेम के हो हैं। एक बात बता, तू तो इब चली जागी, तेरा तो मन भी और सा हो जाएगा। अरे म्हारे माँ कती छाती पर होगी रातां तै। रोज की रोज माँ दवाई दुआऊं, माँ पाणी प्याऊं, माँ इब चा बनवा ले, माँ इब दलिया बनवा ले, हम के करांगे बेबे? मन्ने क्यां की टेंशन ना होया करदी। जीतू, बेटा मेरी बात सुन, कोई दुनिया में आया है ना, उन्ने जाणा पड़े है। अर देख, तू समझदार आदमी है, तेरा बाप पहले मर गया था अर माँ ही मर गई, तो सारी जिम्मेवारी तेरे कंधे पड़ गई बेटा। मौसा, मेरी बात सुनो, वो कहा करे ना, बूढ़ा आदमी चाहे आखिरी सांस बस रहा हो, लेकिन घर का ताला हो वो। म्हारा ताला ही कोनी रहा, इब हम के करां, न्यू बताओ। तो मेरी बात सुन, अगर तू ए न्यू करेगा, तो इन्हें कौन संभालेगा? बेबे, ठीक सै, देख, मैं किमे कोनी करदा। जा मेरी बेबे, आराम तै जा। अरे ठीक सै। मौसा, ताम भी छोरी का ध्यान राखियो। ना बेटा। माँ ए गई बे, हम सां इस गेली, टेंशन ना लियो किसे बात की। नहीं, तो या माँ मरी है, घर में इसकी माँ बैठी रे, हम इसका माँ याद कोनी आण द्यां। बस या ए कहूँ थी, काल दुख ना हो किसे में इसने। ना बेटा, ठीक सै। और सुन, तेरा जी करे ना, तब तेरी भाण कन आ जाया कर, और तेरा जी करे, तब तू बुला लिया कर, कोई ना थोड़ी है किसी बात की। ठीक सै मौसा, जा बेबे। प्रीति। बस इतना तो थारे ते उम्मीद है। अर लाडो, किसे बात की टेंशन ना लिए। एक बार वो हो जाए 10-12 दिन, 15 दिन, फिर एक बार ले आइयो, वहाँ सा हो जाएगा, हैं? ठीक सै मौसा, आप भाभी, ताम भी अपना ध्यान रखियो। अर भाई, तू भी। ठीक सै बेबे। पूरे की टेंशन ना लेवे। प्रीति, आजा बेटा। ठीक है जीतू, हैं? ठीक सै मौसा। न्यू ना करो, न्यू बता एक बात। मैं कै बार समझाऊं, तू न्यू करेगा, तो इन्हें कौन संभालेगा? आदमी है बेटा तू, यो काम लुगाइयां का होया करे। मौसा, मन्ने तो पाले सी है और थोड़ी करे। चुप हो जा। प्रीति, बेटा, आप ही रवांगे ना, इतने में करेंगे। चल। ध्यान रखिए भाभी। ठीक है प्रीति, ठीक है। सुनो के, कोई आती न्यू करोगे, प्रीति भी गई। चलो, चाय पानी पी लो। के चालू मैं, न्यू बता ना। आए कोनी, कितनी बार होगी बेरा ना, बहुत ही घणी बार लगा दी। अच्छा, आगे के? मैं तो आ गया, पर यार गर्मी का टाइम है यार, बहू है ना, उड़े भी नहीं रहूंगी, संभाल इसने। बेटी प्रीति, बेटी न्यू नहीं करया करै ना। मरी तेरी माँ, हैं? उसके इतने सांस थे बेटी, वो पूरे हो गए। रो ना बेटी। माँ। हाँ, बीमार हो जाएगी बेटा, न्यू ना कर। प्रीति, तू तो स्याणी सै बेटी, समझदार सै, हैं? ना, न्यू ना कर मेरी लाडो, ना। माँ, मेरा कोई ना रहा इस दुनिया में। क्यों कोनी रहे? संसार ही उजड़ गया। क्यों उजड़ गया बेटी? मैं रही तेरी माँ। न्यू नहीं करया करै, न्यू नहीं कहा करै। अच्छा, मेरी बेटी का सब क्याहें की मौज सै, ठीक सै। भगवान नै या बाग बगीची लगा राखी सै बेटी, जो सा फूल उसनै अच्छा लागै सै ना, वो तोड़ ले सै। अर चिंता ना करै तू क्याहें की भी। माँ, मैं मानूं तेरी बात, पर के करूं, मेरा भीतरला तो कोनी मानता कि मेरी माँ छोड़ के चली गई। भीतरला भी मान ज्यागा बेटी, अर वो कह्या करैं ना, कितना ही प्यारा मर ज्या अर उससे भी ना सर ज्या। बीमार हो जाएगी, चल चल, नींबू का पाणी बणाऊंगी तेरे खातर। सुणै है के? हाँ? कित जा है? कित के जाऊं था, बस एक बार ताऊ धोरै जाके आऊं था। खाणा पीणा तो कर दे कम, अर काम धंधे कानी ध्यान दे ले। काम धंधा मन तो कोन लागदा। देख स्याणा, मन लागण की बात इसी है, बण गई बात तो बणे गई। अर सारी बार नू ना करया कर, छोरी भी कोन करे इतना, तो छोरे ते भुंडा हो रहा था तो। छोरी के करे थी, इब कई बार बात करूं हूं ना, वो मन्नै रुआ दे है। ये बात तो कहूं, छोरियां ते भुंडा हो रहा है, ना करया कर, आदमी तो करड़े दिल का होया करे। अर होणा पड़ेगा, काम धंधा ना करेगा तो के खावां पीवांगे? Our new इस प्रीति नै समझा दिया कर, फोन करे जिद्दे रोई जा है। ठीक सै, समझाऊं के, बस वा बात सै, खुद का मन बहुत डाटूं हूं मैं, लेकिन डटदा तो कोनी। डाटना पड़ेगा, या तो जो बण गई, वा बण गई। दुख तो मेरी भी है, मेरी सासू थी। मेरी बात सुण, इन्हें तो सिर्फ 5 साल होए हैं आड़ै आई, ठीक सै, मन्नै छोटे छोटे संभाले थे ये, ठीक। मानूं हूं तन्नै छोटे छोटे संभाले थे, न्यू कहा कर, जाण आला माणस उल्टा ना आया करे। है किमे अपणे बस की? अपणे बस की हो तो मैं इब जाके लियाऊं आपां। ठीक सै भाई, ते काम की बात कर आऊंगा मैं। हाँ, काम की बात कर ले, न्यू है ने, इब ना काम करा तो बालकां की फीस भी देणी पड़े, सारे काम करणे पड़े, कित तै के करांगे? ठीक सै। हाँ। तेरी बात पर गौर करूंगा बस। अरे, प्रीति नै फोन करके समझाइए कि रोया ना कर, घर बसा ले अपना सुथरे ढाळे। ना सासू ससुरे हैं, वे कोन जीण देंगे, वो क्या कहेगा उसका आदमी भी। मैं तो न्यू सोचूं था, मैं कई दिन हो गए, वो फेट आऊं। डट जा इब, अच्छा ना लागे बे। ईब तो गई थी, अर इब आप फेट आओ, न्यू अच्छा कोन लाग्या करे है। और दूसरी बात, वो ताऊ आया था रामफल। हाँ, मन्नै बेरा, बाड़ की कह था वो। फिर गौर क्यों कोन करदे? काम धंधा देख लो, न्यू सारी बाड़ पाटी पड़ी खेत में, फसल का उजाड़ होण लाग रहा। अरे तो ताऊ धोरे जाऊं था, इब कहण तो लाग रहा हूँ, उसते मिलके तो बूझूंगा, निचले किले की बाड़ पाट रही है, ऊपरले की पाट रही है, जाइए तो बेरा पाटेगा। जाया कर ना। हैं? इब कूण में बैठा है, रोई जा है, ये काम मन्नै तो अच्छे लागदे कोनी। मन्नै अच्छे लागे हैं, तन्नै कोनी अच्छे लागदे, मन्नै शौक सै इन चीजां का, ठीक है? हाँ जी, मैं करूँ सूं। तो शौक के हो रहा है एक किस्म का, इब तो माणस होया करे करड़े दिल का, ठीक सै, आगी बात समझ में? तैं न्यू करेगा तो फिर घर क्यूकर चालेगा, क्यूकर मैं रहूंगी फिर उरे? माणस आले गुण ले ले किमे। हाँ, ले लिए मन्नै गुण। हाँ। कति बढ़िया गुण जीणा सै तो। एक दूसरे का दुख दर्द समझा करे। ठीक। ठीक सै, मैं माथा खाणा, काम करण दे। बस यही बात आऊं, तन्नै तो काम करण दे, काम करण दे। तन्नै के बेरा मेरे में के बीत रही सै। प्रीति, हाँ, 1 घंटा पहले कही थी मन्नै तेरे ते, एक घूंट चा की बणा के नै दे दे ना। ये क्यां तै टेसुए बाहण लाग रही तू? माँ, भूल गई थी मैं, इब बना दूंगी। किसे नै किमे कह दी, के बात है? ना माँ, किसे नै किमे ना कही। तो? बस मेरी माँ की याद आवै थी। माँ की याद आवै थी? माँ नै 12 महीने होण नै हो रे सैं मरी नै बावली। इतनी माँ की याद आवै सै तन्नै? म्हारी मरी, तेरी न्यारी मरी सै। किमे काम करेगी, कोनी करे? अब तेरी माँ कै गेली जागी तू भी। माँ, एकदम तै क्यूकर भूल जाऊं मैं उसनै? उसनै मेरे ते जन्म दे राख्या है। फिर उल्टी आओगी वा, हाँ, बीरों के बैठता ना है। मेरे घर नै दुआ थड़ा बजाने की जरूरत कोनी, समझ गई ना? माँ, मैं ना भूल सकूं मेरी माँ नै, क्योंकि उसनै ना मेरे बाप के जाए बाद में बहुत मुश्किलां तै पाले हम दोनों भाण भाई। दुनिया रांड हो सै अर दुनिया बाळकां नै छोड़ कै नै मर रहा सै अर न्यूए पाळै सै। थम न्यारे कोनी पाळे थे तेरी माँ नै, समझ गई? बकवास करण लाग रही, रोणा पीटणा के राख्या, घर नै भी खागी तू। माँ, मैं के माणस खाऊं हूँ? माणस खा सै तो रोणा पीटणा तन्नै न्यू घेर राख्या सै, जणू खागी किसे नै। यो रोणा किते तो पड़ाएगा तेरा? अरे तो तेरे भाई भाभी भी कोती तो बूझ दे ना, के जुलम होगे? माँ, आया था मेरे भाई का फोन, अर वो तो कहवै था कि बेबे मिलण आ जा, मैं ही नाट गई। फिर चली जा, एक आधी तिल ले आइए, ये वो हो गया पुराणे। माँ, काम तो उरै करूं अर कपड़े उड़ै तै ल्याऊं, यो कौन सा मतलब? फिर सहन करै सै, काम करण खातर ब्याही होगी तै। अब तन्नै महाराणी तेरी राजगद्दी लगवा दूं मैं। चली जा, पांच चार सूट ले आइए। लामणियां का टेम आवै सै, कड़ै तै ल्याऊंगी मैं? रोणा ही रोणा, अर मन्नै इब पाछै ये आंखां में आंसू नहीं दिखणे चाहिए। बुला ले तेरे भाई नै, लिकड़ जा कोई दिन। ये चाल कन है। माए, कित गई तू? अरे के बात है? आगे पाछे के बात सै किधर है? अरे बापू नौकरी सै, नौकरी सै। भाई घर में भी ध्यान दे ले किमे। अरे तो और के करेगा? तन्नै कहे 6 महीने हो लिए, घर में किमे काम कोनी भाई? मन्नै कोई बात कोनी सुणनी। तेरी कह दी ना तो कह दी, के तो शाम नै आ जा अर निकाल घर आ जा। हाँ, शाम नै बाहर हो जाएगी ना तो आज रहण दिए, लेकिन कल पक्का आ जा, ठीक सै? हाँ तो ठीक सै। बिना धमकाए काम कोनी दे यो, धमकावड़ा काम दे है। चलो, कल आ जाएगा, ठीक सै। इब न्यू बता, मैं बूढ़ा हो गया, खेत में जाऊं, बाजार में जाऊं, घर के करूं, किमे सहारा लगेगा। प्रीति, ए प्रीति। हाँ बाबू। ए, चाय ले बेटा एक कप। लेकर आई। प्रीति, तेरा ध्यान कित सै बेटा? आए, बूझूंगा मैं तो, किमे बात है। बाबू, गलती तै पड़ गया। ये तो गलती तै पड़ गया। फिर बेटा ध्यान कड़ै तेरा, तू ध्यान तै काम ना करती। उरे है बाबू। आड़ै कित सै बेटा, कोई ना, चाह तो और बन जाएगी। फिर तू परेशान क्यों हो रही है, न्यू बता। बाबू, आज मन्नै नू लागै है कि सच में मैंने मेरी माँ खो दी। मेरी माँ की मन्नै आज बहुत घणी याद आण लाग रही है। जब वा होती ना, तो आज मन्नै उसकी कमी महसूस ना होती। बेटा, किसी बात करे है? एक माँ मरी है, तो दूसरी बैठी घर नै। ना बाबू, जब मेरी माँ होती ना, तो बात बात पे ताना कदे भी ना देवै। ए बावली बेटी, किसी बात करे है? या तो ताने मारे है? ताने ताने कोनी बाबू, या तो हाथ भी उठावे है। अगर मैं मेरी माँ नै ना भूल पाण लाग रही, तो इसमें मेरा के कसूर है बाबू? चाहे मैं बूढ़ी हो जी हो, फिर भी ना भूल सकूं। क्यों? उसने मेरे ते जन्म दिया, पाला पोसा, इतनी बड़ी कर दी, तो क्यूकर भूल जाऊं उसने? बेटी, मैं तेरी बात मानू हूँ, अक माँ भूली कोन जा करे, लेकिन बेटा भूलने में भलाई है। क्यों? अगर माँ ने याद करेगी तो दुखी होगी, और हम इतना दुखी कोन देख सकते। और रही बात तेरी माँ की, उसने यो काम करया है ना, तो मैं बूझूंगा उसने, अक बहू भात किसने ठाया उसने। बाबू, किमे ना कहिए, तेरे आगे तो वा शरीफ बन जाएगी, लेकिन फिर आप बाहर चले जाओगे, फिर वा हाथ ठाओगी, तो मैं ना चाहूँ कि वा मेरे बार बार माँ हाथ ठावे। बेटी। अर थाने भी सुनावे किमे मेरे कारण। तू टेंशन ना ले, मैं जीऊँ हूँ ना, इतना तक किमे कोन कहण दूँ। और उसकी के हिम्मत सै तेरे पर हाथ ठाओगी? अर बाबू, मैं तो आपसे एक इजाजत और लेना चाहूँ। बोल बेटा। वो भाई का फोन आया था, मैं उससे मिल के आना चाहूँ। ए बावली बेटी, या के पूछण की बात सै? तेरा घर सै, तू किसी टाइम भी जा उड़ै। ना बाबू, बिना पूछे क्यूकर चले जाऊं, अर बिना पूछे चली भी गई तो फिर आप लोग ही कहोगे कि इतनी बड़ी होगी, पूछे कोना करदी म्हारी। मेरी बात सुन, तड़कै टीनू आवै है, ठीक सै, हम दोनों जाइयो। ठीक सै बाबू। ठीक सै, ले कप ले जा। अब बेटा, एक कप और चा बना ले। ठीक। ठीक है। बड़े आड़ा कै जा सूं तो भी रांड छोड़ै कोनी लकड़ियां नै, जिद्दे ठा ले सै, कितनी आड़ा ले, कितनी संभाल ले, का चक्कर काटूं इसा गाम में। के बड़बड़ा हो है? अरे लकड़ियां नै छोड़ दिए कोनी रांड, जिद्दे ठा ले ज्या सै, कितनी की रुखाळ करूं, न्यू बता मन्नै। कोए कोन ठावै। अब कोए कोन ठावै। तेरी नीत इसी हो रही है। हाँ, नीत इसी हो रही है। अर इस पेड़ी नै पाड़ दे या उरै पड़ी, के करै तो सारा दिन ताश, सारा दिन ताश, हांडी जा धक्के खांदा, घर का एक काम भी ना करिए। सारे काम मैं करूं और कौन करै है? तो ई बात है। ई बात है। ओके, तमाखू, बस ये हांडणा फिरणा, घर का नी के ध्यान दे सै तै? सारा ध्यान सै, और इसकी क्या है ना, करवा दूंगा या। और तू मन्नै एक बात बता, उस बहू ती के कहवै थी? के कहूं थी? तू बता। अच्छा, किस ती, प्रीति ती के? और कौन सा बहू अपनी? मेरी बात सुन, तेरा जो काम सै ना, वो सब बाहर का, बाहर का करया कर, अर घर का नी ध्यान देण की जरूरत कोनी। घर सै मेरा, फालतू बोलण की जरूरत कोन सै तन्नै। घणी चौधर के फार्म ना भरै। अच्छा। तेरा काम सै। अच्छा। अपन तो वाए बात कर दी सच्ची। अक बोले सासू सासू ही हो है। तो सासू सासू ही हो सै। हैं? के कह थी, मैं इसकी माँ बन के रहूंगी। बन गई माँ उसकी। फिर उसका धर लगाए तकिए लगा दियो, न सुआ दूंगा, हैं? अरे तकिए ना लगाओ, कम से कम कहो तो ना किमी। के ना कहूं, के फांसी तोड़ दी उसका मन्नै? हैं? ऐसी है भाव, तेरी माँ मर गई, माँ मर गई। अरे एक साल होया है, न्यू बता बालक सै। तो रोइए जागी, मेरा घर नै भी रोणा पीटणा रखेगी के? तो रोण न, मैं तन्नै कई बार समझाऊं, अरे माँ कोनी भूली जा करे। अरे ना भूली तो काम तो करे, 24 घंटे आंसू टपकाई जाके। और काम तू करे है? तेरा बाप करता ना दास है। मैं आज ना ठुआ मेरे पे। तो मान जा, पीछे गुरबण सी भरवाई थी मेरे भाइयां नै बुला कै ना तेरी। बस। और भूल गया के का लड़े दिन है? अरे। तेरी तोड़ का ना टांग तलंगड़ी करके। 30 साल। के तोड़वाओगा तू? मन्नै 30 साल हो गए भुगतदे आणी, तेरे मैं भुगत गया। अच्छा। और बात सुन ले कान खोल के। हाँ। बहू ती किमे ना कह दिए पाछे। चाल काम कर तेरा, तेरा बाहर का काम सै बाहर करया कर, घर का ध्यान ना दे, आप संभाल लूंगी मैं। आया चाल का ना। जा कित सै? के करेगा? इनका वो सुन लिया, अगर उल्टी आ जा। सुन राखी सै मन्नै तेरी, रहण दे तेरी ये फालतू बात सै। तो बात या सै ना, समझ जाइए, एक कहूंगा और 100 समझिए। ये आंगली है ना, मेरे को ना दिखावै। मैं तेरी माँ सूं, कदे स्याणा बणदा हो ना। दे बोलना, मैं तेरी माँ सूं। हाँ। तो फिर मेरे बाप का आवाज मेरे क्यों आई थी? सारी उम्र न्यूए रोया तू, और न्यूए रोई जा, और न्यूए रोई जागी बाबू, समझ गया ना? इस जबान नै कम चला ले, ना कैंची ले काट दूंगा इसनै। अर घणी बोली ना, तो थप्पड़ चार मारूंगा। ले सर जी दे थप्पड़ चार मारूंगा, चार मारूंगा। और किमे आ सब को नहीं आंदा तन्नै? तो कोनी आ मन्नै, काम करया करे। ता करे काम है? मैं करूँ सूं, मैं करूँ सूं। ले बहू के पीछे पड़ जा है, के ले रही है वा? वा सब किमे ले रही सै वा। तो ले रही है ना, तो बात सुन ले, उसका बराबर काम करवा कर, ना करवाओगी ना, तो मैं देखूंगा। मेरा पक्का नहीं हो काम, ता कर लिया कर इसी तरह मेरा हो तो उसकी। पहली मेरी माँ जिया करदी, वा मरदी है, या बहू आगी, तेरे काम करया करदी सै। अच्छा, तेरी माँ करया करदी है? मेरी माँ रोटी दी पौड़ी सै, ना सच्ची को आवे सारी बात तू। तो और के करवाओगा? के करवाओगा, के करवाओगा? मैं कोनी करूँ, कदे स्याणा बणदा हो ना, न्यू जाणा के मैं बहू का भाज, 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 भाज काम करूंगी। नहीं बोला है, मैं सोचूं मान जा, मान जा। तो डाट ले ही साथ ना, मेरे भाई बुलाणे पड़ेंगे, तेरी देही तुड़वा दूंगी मैं। अरे भाई, ना तन्ने जाणूं मैं किसे सूं। ओ किसे सा, तै किसा सा है? किसा सूं, किसा सूं। मैं तो बढ़िया सूं, जिद्दे इसका डट रहा हूँ इस घर नै। ओ, ताए डट रहा सा घर नै, रहने दे। आया डटण वाला। शरीर पर तो मेरा हाथ लगा दिया, शरीर पर मेरा बाप बता दिया ना। दोपहरी हो गया आज तो दिन माई। भाभी, नमस्ते। नमस्ते। ठीक हो के? मैं तो ठीक सूं, तू कुकर? भाई ने फोन करया था मेरे तै तो। कद कर दिया? काल करया था, के हो गया? तो इब के काम आए सै तै? भाभी, मिलण आई हूँ, माँ ने जाए कितने दिन हो गए, और आज पहली बार आई हूँ, न्यू क्यां तै बोले है? न्यू के बोलूं हूँ? आच्छी भली रांद कट रही थी, रोज की रोज के काम तेरा उरे? भाभी, तन्ने बेरा ना कितने दिन हो गए माँ ने जाए, और माँ के जाए बाद में तो शायद पहली बार ही होगा। तो माँ गई ने, इब के करण आई है? माँ ने बुलाई थी। और आण दे उसने भी आज, किस तै पूछ के फोन कर दिया उसने? तो थम तो न्यू कहो थे कि कदे आ, तेरी कोई रोक टोक कोना। फिर न्यू तो कहेंगे एक बार उनने दिखाण खातर है, कदे आ। न्यू थोड़ी है, फिर तो रोज झोला ठाओगी राजा की उरे, छाती पर मुंडन खातर मेरे। भाभी, 2-3 दिन रुक जाओ, अर फिर चली जाऊंगी। फिर अगर कोई नाराजगी है तो वा बता दे। रुक रही है, और घर का धंधा ना फूक्या जा, और अगले हाण ढूंढ के उन्नै बसा ले। हैं? कितने दिन हो गए बूढ़ी नै मरी नै, रोणा पीटणा न्यूए पड़्या रह तेरा। शकल देख तेरी क्यूकर बणा राखी तन्नै, ये लखण ओड़ै कर दी होगी तू। अर न्यू कह आई सूं, काढी होगी घर तै। ना, ना। ना, ना के? भाई का फोन गया था, जदे आई हूँ, नहीं तो मैं आंदी ए कोन्या। इसी बेबे, इसा ए भाई, छाती फूक कै धर दी मेरी तो जमा। इब जमा ए सूनी खड़ी होगी, बताओगी किमे, रुकेगी के जाओगी? भाभी, चाय पाणी पी ल्यूं अर फिर चली जाऊंगी। चाय पाणी पी ल्यूं, जी तो इसा करै तेरे दो चार मार द्यूं। चाय बणा के दे गुग्गी नै। भाभी, चाय बनाने की चल टाल कर दे, भाई आ जा है अर उससे मिल के अर फिर चली जाऊंगी। अर सै, चल जा क्यों ना, अपणा घर बसा, उरै भाई का और खून पियोगी खामखा। भाभी, दर्द हो है मेरा। किमे कोनी मिलणी पड़दी तेरे, दर्द है और तो। न्यू देख लिया कर, भाई का भी ढूंढ बसणा सै। न्यू रोज का दिन मैं चल जाऊंगी, फिर कैसी तैसी कराणा होगी। जमा ए चाल जाते हैं। भाभी, एक बार भाई नै बुला दे, फिर मैं ना खुशी खुशी चल जाऊंगी, मेरा दुख ना होगा। हाँ, भाई नै बुलाण, मन्नै रो के जागी और, हैं? चल, निकल उधर से। भाभी, समझ नै तू। प्रीति, मन्नै मजबूर ना कर, तेरे झुंड पकड़ के बाहर बगाऊं, इज्जत तै चली जा, उसके आण तै पहले पहले। अर कह दिए फोन करके, ना आण दी उसनै। जो उसका किमे भी कही सै नै, फोन करके, भाभी नै किमे तो सोच लिए। इब रो ना, लिकड़ जा उरै तै। देख, बोड़ बोड़ के देखै सै, मन्नै, चाल जा। छाती फूक राखी सै। प्रीति। भाई, नमस्ते। नमस्ते तो ठीक है। न्यू बता, मैं बाजार कानी जा रहा था, मेरे तो घंटी मार दे, बाइक पे बिठा ल्याऊं मेरी बेबे नै। ना भाई, बस आगी, अर इब जाऊं। जाओ भी है? हाँ भाई। तो इसी तावळी के बेबे, 2 घंटे पहले तो मैं गया था, जिब तो तू आई भी कोनी थी, अर 2 घंटा के भीतर भीतर तू आ भी ली, जाण भी लाग रही है। भाई, इस घर में रहूं मैं, तो माँ की याद आवे है। अर ज्यादा मेरा रोऊंगी तो तबीयत खराब हो जाएगी, अर मैं ना चाहूँ कि मेरे कारण तेरे घर में कलेश होवे। मैं चली जाऊंगी। बेबे, इसी बात कोनी, तेरे कारण कलेश होगी। अरे बेबे, भाणां नै देख के कोई कलेश होया करे। पर दूसरी बात या, इब तन्नै तो फट देसी कह दी, अक भाई, अगर आड़ै रहूंगी ना, तो मन्नै माँ की याद आओगी। यार, 24 घंटा का काम रहा, मेरा जन्म ही इस घर में हो रहा सै, मैं जिन्नै भी देखूं, मन्नै माँ दिखे, बाहर नै देखूं, मन्नै माँ दिखे, मैं कित जाऊं बेबे? तन्नै तो ठीक सै बहाना पाग्या, ठीक सै भाई, मन्नै माँ की याद आवै सै अर मन्नै जाणा जरूरी है, मैं क्या करूंगा अड़ै? भाई, तन्नै तो उरै रहणा पड़ेगा, अर मेरा तो घर बार ढूंढ के जा रही है माँ, तो मैं तो उड़ै हंसती हंसती रहूंगी, अर तू अपणा घर बसा। बेबे, मेरी बात सुण, घर की जगह घर भी बस जाएगा, लेकिन तू न्यू तो बता के एक रात तो रुक जा। ना, ना भाई, तेरा जीजा आओगा आज, अर वो भी 6 महीने हो गए। उनते मिलना है मन्नै, अर फोन ए आ गया इब्बे, मन्नै बोले कल घरां ए आ जा जल्दी। बेबे, देख इसी तो तू आवै कोनी तावळी सी, मन्नै बेरा सै, कै बै फोन करया था जिब तू आई थी, हैं, इब ताऊं बैठे सां नै, बोले बतलाए सां नै, उस तै पहले चाल पड़ी। भाई, तन्नै एक बात कहूँ, जै मानै तो? हाँ बेबे, बता। तू मेरे धोरै नै अकेला हो जदे फोन करया कर, अर बुलाण की तो कदे भी ना कहिए। क्यों? मैं इस घर में ना आ सकूं भाई। तो बेबे, बात तो बता। देख, मेरा मन बेबे कच्चा होण लाग रहा, जो बात सै ना, वा बता दे। भाई, तू मन कच्चा ना करै, इसी कोई बात कोनी। जब उरै रहूं नै, तो मन्नै अजीब लागै है कि मेरी माँ कोन्या, बाबू भी कोन्या, एक भाई है, उसके कंधे पर बोझ ना बनना चाहूँ मैं। तो मेरी लाडो, मेरी बात सुण, तू ब्याह दी, थ्याह दी, जिब तू आज तक ये बोझ कोनी बणी, तो इब बोझ बणेगी के, हैं? जिब तक मान ले ओड़ थी ना, जिब भी बाप मैं था अर माँ भी मैं था, ठीक सै, लेकिन इब बेबे सारे काम होया पाछै देख, न्यू ना कह, हाथ जोड़ के प्रार्थना है, अक मन्नै बाप की याद आवै सै, अक माँ की याद आवै है, ठीक है? ठीक है भाई, तू तेरा ध्यान रखिए। बेबे। अच्छा बेबे, पाछे जाइए ना, देख आज थोड़ी देर बात करांगे, आजा। आजा बेबे, मेरी बेबे ने ना। तू मान ले, मन्ने जाण दे। बेबे, सीळा मत ले जाइए, गर्मी तन्ने बेरा सै कितनी पड़े सै। हाँ, आ गया, मैं न्यू कहूँ था। हाँ। ये बेबे आ रही थी, तन्ने शिखर दोपहर भेज दी, एक बार भी न्यू कोन्या सोचे गर्मी कितनी पड़े सै। हमने लागा मैं इसी कर सकूं। अर मन्ने तो घणी रोकण की कही थी, मखा रुक जा प्रीति आई हुई, रात तो रुके जा। बोली ना, सासरे तै फोन आवे है, हैं, वो आवे, यो तो मेरे ते भी बता। भाई बात है, मैं ही माँ हूँ इसकी, अर मैं ना रोकूं तो और कौन रोकेगा? क्यों प्रीति? हाँ भाभी। आ जा तो बेबे, मन्ने बेरा, मेरे ते बताई सै इसने, जी जाण लाग रहा है, लेकिन दो घड़ी और बैठ जाएगी तो के बिगड़े सै इसका? आजा। मैं तो रोकूं थी, कहण तो लाग रही। चल बेट, चाय पाणी पी लिए। आजा बेबे। बावली बेबे ने 3 घंटे हो गए आई, अर वो ही रट लगा राखे सै अक भाई वार हो सै, जाऊंगी। तो थाम ही देख ल्यो, इन्हें तो मैं कहूँ थी, थामने रोके कोनी। मैं तो घणी जिद की भी कही थी, रुक जा, रुक जा। इसका आप ही हो रही, जाऊं, जाऊं। भाई, मेरी माँ एकली है, अर बाबू खेत में जा रहे, अर तेरा जीजा होगा, अर जै घरां ना देखेगा ना, तो वो छोह में होगा, जद कहूँ कि मन्ने जाण दे। तो बेबे, मेरी बात सुन, इसी बात तो सै कोनी, तन्ने जीजे तै बताई कोनी होगी, अक मैं खड़ी खड़ी कब घर ने जाके आऊं सूं, जो थारी बात हो रही सै, उसने बेरा सै। थाम किसी बात करो, जीजा कई दिन में आवै सै, अर तन्ने बेरा सै, आदमी कई दिन में आवै जीजे। चलो देख, टाइम ही ननद के। वो तो देख भाई, इनकी आपस की बात सै, परमात्मा न्यू इनके बीच में भाई प्यार बण्या रहवे, हैं? हम तो इसमें खुश हां। फिर जीजा तो जाऊं जाऊं करे सै। अर कोई बात ना लाडो, सासरे में जी लगाणा आया करे। या बात तो थाम भी समझो हो। मेरी बात सुनो तो, देखी भी आती भाई, भाण बेटी तो इसी हो, चाहे खड़ी खड़ी आओ, अर चाहे भाई एक महीने खातर आओ, अपना तो फर्ज हो मान सम्मान करण का। ठीक सै, इसके दो चार वो बढ़िया बढ़िया से मैं ल्याया था, इस खातर वो सूट बांध दे। ना भाई। बेबे, ना, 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 ना। ना, देख बेबे, मैं तेरा भाई हूँ, कोई दुश्मन कोनी। बांध दूंगी मैं आपे। तू के सोचे है? मैं न्यूए घालूंगी इसने। ठीक। इन बातां की भड़क ना लिया कर, लुगाई आपे देख लिया करें। अर फिर एक बात और मैं मानू सूं, अगर मेरा जीजा एक चीज की भी कमी कोनी रहण देंदा है, लेकिन फिर भी तेरा भाई बैठा है, ठीक सै, दुख की, दर्द की, हरी की, बीमारी की, अच्छी की, बुरी की, मन्ने बताया कर, ठीक? बस हाँ। ठीक है। मिनण ने मेरे खातर भी छोड़ दे, मैं भी बतला लूंगी थी मैं। बतला ले। सारी बार तू ए लागे रह, नू बांध दे, नू बांध दे। लुगाई पताई भी देख लिया कर आपे, के करना सै, के ना करना सै। सुणे, उठ के चले जाऊं तो ठीक कोनी रहवे, फिर बात करी जाइयो। चल जा थोड़ी देर, हाँ। फिर प्राइवेट बात भी हो ननद भाभियां की, कोई बात ना हो तेरे आगे ना बताने की हो। चलो तुम प्राइवेट ही करो, ठीक सै, ठीक सै बेबे, ठीक है। कर ल्यो तुम बात। बताई तो नहीं। ना भाभी, कुछ भी ना बताई। ना सोचिए, आज तो अभी भी अगल तरसेगी जवानू, गांव के रूप देखण खातर। और कह दिए, घाल दिए सूतने, देऊंगी सूतने। देख ले, सवेरे गई थी, इब ती कोनी आई, तन्ने कहा था कि 2 घंटे में आ ले सै मिल के ना, वो छोरा का ब्याह का टेम हो रहा सै इब तो। तो बस तेरा के लेगी, आ जाएगी। मेरा लेकर तो किम्मे भी कोनी गई, जो छोरा पहली आ जाएगा तो उसका के आना के ना आना, न्यू बता मन्ने। तो नू बता दे, छोरा के वा घर के लेगी, छोरा घर ना आ जाएगा, तू बैठी, मैं बैठा। अरे बैठे तो सां, फिर भी बहू का तो फर्क सा है, चा पानी बना के ना ल्या दे, रोटी सब्जी बना दे, मेरे पै तो बना नहीं। इसी तू कोनी 80 साल की होई सै, कर सका कर काम तो तू। मैं तो 80 की हो जाएंगी ना, जिद भी तन्ने कोनी कर। मैं बताऊं, तन्ने तो हिर फिर के उस बहू के गेर पड़ना है। किम्मे ना टोले है, कदे किम्मे टोले है, तेरा काम नहीं हो रहा कहीं भी। अच्छा, मतलब भुंडी लागत सै बहू, तन्ने ही अच्छी लागत सै एक, हैं? तो नू बता दे, अगर मान ले सांझ होगी, वार होगी, तो रुक भी जाएगी, सवेरे आ जाएगी। अरे रुक जा, किम्मे फोन फान तो कर दे, या चिंता तो कोनी हो। उसका भाई छोड़ जाएगा आप पे, कहा था मोटरसाइकिल मैं छोड़ जाऊंगा। फोन आया था तेरे धोरै? फोन के, मन्ने कही कोनी थी प्रीति आओ है, गाली जी दे। तो प्रीति आ, सामान्य कहूँ छू, उसका भाई का फोन आया था के तेरे धोरै? अरे बनावण जिद्दे कह दी थी, भाई प्रीति आओ, अड्डा पै ले जाइए, अच्छा ना छोड़ जाइए। अरे ठीक सै, मैं तो छोड़ जाऊंगा। एक बात सै, तन्ने तो हर बात समझानी पड़े है, बेरा कोनी दिमाग के करे तेरा। मैं तो पागल कर दी तन्ने। अच्छा, दिमाग तो मेरा बहुत सही था। मन्ने क्या कर दी? अच्छा, अच्छा खावे है और सोवे है। अच्छा, खंदा था कोनी? तो मैं तो कोनी कहता किमे बात। अब छोरा नू कोनी, छोरा नू कोनी। मन्ने बेरा, मन्ने करणा मैं कर ल्यूं। के कर है, कर के सै, न्यू बता मन्ने करणा है। एक जबान चलाणी आ सै, बस ये तेर मेर देखणी आ सै, सासू बहुआं के, या दुनिया के काम ना होया कर। तू तो नू और सोचे है, अगर रोटी पो दे हो, रोटी को देखो मैं। ओ, तेरी बाट देखूंगा रोटी पोण की, यो तेरा रोणा पड़ रहा है और के तेरा ओ, रोटी पो दी मैं बावला, सबत बरात की। अरे तू रहण दे, पो दे, मन्ने बेरा तू। मैं तो इब्बे टूटे सही, इब्बे कोनी होंदा मेरा पर। मेरा करण की टेम तो पाका बांध के मार दिया करदी, काम ना कदे स्याणा बणदा हो। इतने रोट पो के नै ले जाया करदी, सीरियां के सारे खेत में। इब तू चुप रह, कौन रहा है? अब भेज गया तो किते मन्ने? जा, कड़ै जा, कड़ै जाणा ना ठोड़ सै तन्नै, अरे फिर कना, फिर उरै आ जाएगा, मेरे सिर के ऊपर चढ़ जाएगा। तन्नै और कोई कोनी पांदा मेरे तै न्यारा, है ना, माथा मारण में। तो तू मेरे लिखाई पढ़े क्यों करे? बाबा, तो उरै तै लिकड़ जा। लिकड़ जा, लिकड़ जा। सांस ले लेण दे मन्नै, घर नै। बेरा कोनी के ले आएगी। क्यों गया? आगी के महारानी? ये हो गया था, जिद की कहण लग रही है, बहू नै नू हो गया, बहू नै 5 घंटे हो गए, आई कोनी सै, मिलने बैठा के करवाओ किस पे? आए तो कम तै कम न्यू तो देख ले तू, के टाइम हो रहा था, के नहीं हो रहा था, 2 घंटे की खातर गई थी। तो माँ, भाई ने थोड़ी देर और बिठा ली, मेरे बैठ यार, घाम में ना जावे करके। घाम में तो ना, घाम मारा का भाई था, खा था तने किमें घाम में, मरा थी तू। तो तन्नै न्यू भी बेरा हो टिंगर आवैगा आज। माँ, आगे के भी। इब्बा तो कोनी आ सै, तन्नै सलाह मशवरा करया होगा फोन पर, तन्नै बेरा होगा। आजकल तेरी सारे पता लगा वो। माँ, मैंने तो कुछ ना कहा उनसे। जिद्दे आया कोनी सा, नहीं या कोनी ले वो इतनी। माँ, ट्रेन लेट होगी होगी, मन्ने के बेरा। देख्या, मैं कहूँ ना कि ट्रेन लेट होगी, ये थारी बात होई सै ये, हैं? और मेरा कब होई बना? मेरी कोई बात ना हुई, हालांकि मैं तो फोन भी करा छोड़ के जा रही हूँ। ए, इसी छाणी ना बना, मन्नै पागल ना बनावे। फोन तो तेरे भाई भतीजे के घणे थे। ठीक है माँ, मैं काम कर लूँ। के ले सै न्यू तो दिखा दे मन्नै। माँ। के दिया तेरी भाभी की में दिया भी होगा, एक तो मेरी भी देगी होगी। माँ दे है, पर मैं भी संदूक में धर दूँ एक बार, और फिर दिखा दूंगी आपको। क्यों? संदूक में क्या धरते? मेरी सामान दे जा। माँ बाद में दे दूंगी ना, किसी बात करो तुम। आधा बेटे का आने का टाइम हो रहा है, मैं रोटियां का कर लूं इतने। कर लिए, पथरा पकड़ाने में के बरस लागेंगे? माँ, देखना पड़ेगा, नीचे, नीचे। ले मन्ने दे, ले मैं कर दूंगी नीचे, नीचे। ना माँ, माफ कर दे। ये और एक मेरी आई सै, दिखांदी कोनी मन्नै। अरे तो किमें बताओ भी, के किमें मुंह लटकाई बैठी रहोगी? के बताऊं आपने? किमें बताण जोगा हो तो बताऊं। क्यों? बताण लायक ही कोन्या। एक बात बताऊं? हाँ। मन्नै तेरा रग रग का बेरा है, और जब तै आया हूं ना, तेरा चेहरा देखा है उखड़ा उखड़ा, कोई ना कोई तो बात है जो तू मेरे तै लुकाण लाग रही है। आप तो बावली बात करण लाग रहे हो, इसी कोई बात कोन्या। वो तो आप इतने दिन तै आए हो ना, तो बस मेरा यकीन ना होण लाग रहा कि आप आ गए। तो नजर क्यों चुराण लाग रही है? किन्ने चुराऊं हूँ, अपने लागे। झूठ ना बोले, तेरी फेक स्माइल और रियल स्माइल का बेरा मन्ने। रियल है, आपने न्यू लागे है कि फेक है, मैं तो घणी खुश हूँ। देख, मैं मानू हूँ कि माँ का गम कोनी भुलाया जांदा, लेकिन इतना जमा नू तू दिमाग पै और रखेगी, पागल हो जाएगी तू। ना, ना, ये तो म्हारी कोई टेंशन ही कोन्या। ना, कुछ तो बात है। कोई बात कोन्या, आप बावले हो रहे हो। न्यू बताओ, के खाओगे, के बनाना है थारे खातर? खाण का तन्ने बेरा है, मन्ने तो एक ही चीज पसंद है। के? वो हलवा। और वो मन्ने पसंद कोन्या। जा फिर एक काम कर, चाय बना ले। रहण दे ना, पिएड़ी है चा। तन्ने कहेगा इसमें चा चीनी कोन्या, अपने नाप का मन्ने ना बेरा थारे का। लेकिन न्यू ही ना, तू न्यू लड़ती रहा कर। आया था जिद की गूंगी बनी बैठी थी। गूंगी क्या था बन रही थी? गूंगी तो थारा के हो गया? क्यों ना? लकोवे ना। कुछ ना होया। अरे जो तेरे जुबान पै आवै था ना, उसने बाहर काढ दे। किमें ना होया, मैं तो नू कहूँ थी, गूंगी आपने बना राखी थी। मन्ने गूंगी बना राखी थी? हाथ छोड़ दो ना। अच्छा, यो हाथ छोड़ने खातर थोड़ी पकड़या था मन्ने। सारी हाण रोमांटिक ना होया करो। ठीक है, जा चाह बना ल्या फिर, जा। के चाह चाह लाग रहे हो? आए जद के लाग रहे हो, चाह बना ल्या, चाह बना ल्या, और कोई बात कोनी आप धोरै? हद होगी यार, हलवा की कही वो तन्ने पसंद नहीं, चाह की कही वा तू बना के ल्यांदी नहीं। तू एक काम कर, जा रोटी का टाइम हो रहा, रोटी घाल ल्या। न्यू कह दो ना, उरे ते उठ ले आराम ते। बैठ जाओ, जो सुहावै कोन्या इस आदमी के। कुछ ना कुछ तो बात है जो मेरे तै लुकाण लाग रही, देखना पड़ेगा।